मरकटर टाण भांगी नहीं समुद्र जल रे मरकट ये नाम तोहर किंबा राम नाम घसी घसी जाउछु कहीं मो त्रेता जुगर राम भक्त वीर हनुमान पिता पवन माता अंजना मोर मैत्र होइछंती मरकट तांकर शत्रु रामकृष्ण को मु खोजुछि एही कथारे युद्ध करबाकू तू आम सांगरे युद्ध करिवु सामान्य मांगड़ जानू ना रामकृष्णकर पराक्रम बोल ओहो ताहले तुम सही द्वापर जुग रामकृष्ण भगवान गोपी दही दूध चोर माई प्रीति चोर वस्त्र चोर किंतु मोर प्रभु रामचंद्र दुष्ट को दलन संत को पालन से केउ दिन एपरी काम करी नहीं देखिबी त्रेतया जुगर भक्त द्वापर जुगर भगवान तार केते शक्ति तुम्हें पराजय वो हरण करी एड़े अन्याय मो भावुछि तुम्हें भगवान नुहे भगारी रे मरकट तू जदि रामचंद्र राम भक्त ताहले युद्धरे जणिबु न तोर रक्षा नाही ते प्रस्तुत तेबे प्रस्तुत
ଏ ପ୍ରକୃତରେ ରାମ ଭକ୍ତ, ଏହାକୁ ଯୁଦ୍ଧରେ ଜିଣ ହେବ ନାହିଁ। ତାର ଆମ ସଖା ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବା। ଆହେ ସଖା ଧର୍ମ ଭୀମ ବୀର संकष्ट पड़िला मंदिरे अच्छी विजित मर्कटपुर आसीन हनुमान करिला घोर रण कला मते परास्त ज्ञानर हेड़ी हत कुंती नंदन आहे सखा धर्म भीम वीर अर्जुन। हे सखा धर्म भीम अर्जुन आसीबारे रक्षा कर, साहाଯ୍ୟ न कले गला हम सुख सिरी। प्रणाम सखा, की कार्य डकाइल कहंतु। सखा विमर्शन मर्कट राजार झील सुषमा मो पुत्र विचित्र को वरण माला देला, ता खबर पाई आम एठाकू आसिनु। तापर कौन हेल सखा? मर्कटासुर सहित युद्ध कण, युद्धरे मर्कटासुर परास्त, हनुमान साहस ता मैत्र हनुमान समन ता हनुमान आसे आमको मारुछे गोड़ाई। हनुमान साहस की गर्व से केते बलियार यही बदाइकार घेरी भी पराण मोते आशीर्वाद दियो सखा, एपरिक युद्धरे जयलाभ करि फेंदी आसीबी। युद्धरे जयलाभ हुआ विमर्शन काले बड़ কথা ধরি ধাইলা পাবনি রে ধাইলা পাবনি বাসপুটা মারি ধাই করে ঘর ঘরে हनुमान तोर नाही परित्राण एगो दारे मुंड कर कोरी विच्छेदन। रामकृष्ण संगे करुअछु कली रे करुअछु कली टंक बोले पठाई संजीवनी पुरी। एबे जाए से मूर्ख मांगड़ लुचि लगे उठी।
से द्वापर जुग रामकृष्ण भगवान लुचिले केउटी एते बेलो हैला तारो किछि संधान मिलिला नाही। जय श्री राम। चुप कर मूर्ख। रे मांकड़ रे मूर्ख मो समान काहे तू ही हेबु बोला बंत जेते बेले लक्ष्मण को हेला शक्ति घात गंधमार्दन पर्वत बही मु आड़िली चंद्र तुजा बेली को मु लांगुडे बांधिली सप्त दिन राति रे सप्त दिन राति चंद्र सूर्य न उइला ए पृथ्वी। ମାଙ୍କଡ଼ ମୋର ପରାକ୍ରମ ପାଣ୍ଡବ କୁଲର ମୁହିଁ ବୀର ଭୀମ ସେନ ହିଡ଼ି ବିକି ବନେ ହିଡ଼ି ବିଙ୍କିନାଶ କରି ମଣ୍ଡାଖିଆ ବକାସୁର ଧରି ମୁଁ ଚିରିଲି ମହାବଳିୟାର ରେ ମହାବଳିୟାର କାହାକୁ ମନ କରଇ ଖାତର। रे मूर्ख ए मांकड़ यही बाहु बोले मुही लंका कुड़ाइली अशोक वन रे जाई सीता ठाब कली रावण अशोक वन करिली विनाश इंद्रजित बांधी मते नाग फास लांजे देला बसन लांजे देला बसन निमिष के लंका गड़ कली दहन। ସୁଗନ୍ଧି ହରଣ କାଳେ ସମୁଦ୍ର ତଟରେ ଧନୁର କଲ ଯେତେବେଳେ ଭାଇ ଅର୍ଜୁନକୁ ଜିଣି ନ ପାରିଲୁ ବଞ୍ଚିତ କରି ଭୂମିରେ ପଡ଼ିଲୁ କହୁ ବଡ଼ ବଡ଼ରେ କହୁ ବଡ଼ ବଡ଼ ପିଠାରେ ଚୂର୍ଣ୍ଣ କରିବି ହାଡ଼। महाभारत मध्य कृष्ण आज्ञा देले मते आनिबा पाई तो तते पठाइले पत्नीर अधिकरण शोइथिली मुहे मोर लांज को किंपा तू न पारिलु घुंची हीन शक्ति तोर रे हीन शक्ति तोर किंपा कथा कहू अछु बड़ बड़। ଗନ୍ଧମାର୍ଦନ ପ୍ରବତ ଆଣିବାର ବେଲେ ବାଟୁଲି ମାଇଲା ଭ୍ରାତ ତୋହରି କପାଳେ ସେତେବେଳେ ତୋର ବଡ଼ କଣ କାହିଁ ଗଲା ଭଲା ରାମ ନାମ ପଦ ମୁଖରେ ଆସିଲା ପଡ଼ିଲୁ ବା ଆମର ତେଣୁ ତୋତେ ଛାଡ଼ିଦେଲା ଭ୍ରତ ବୀର। बृह भेदर वृत्तांत प्रथम दुआरे रही थिला जयद्रथ अन्याय युद्धरे अभिमन्यु नाश गला बड़ बापा बोली तोते केते डाक देला तू ही
তোমার খেয়াল করিলু বীর হরি বড়ি বড়ি কথাবার্তা করো নাহি গতি গতি কথা কও আরে রে পাপিষ্ট বিবাহ হই তো মাতা বলে তোতে জাত শিবঙ্করে তপবন আনিলা বহন তো মাতা অঞ্জনা তাকু করিলা ভক্ষণ তহি ঋতুজাত এক পুত্র রক্ষায় দুই বাপ কিংবা কহু অছু বডি বডি এক পত্নী রকি থাকে পাঁচ পাঁচ পতি পাই পাঁচ পুত্র জন্ম কলা নীলজ হই তো মাতা মুহ দেখাইলা তার পুত্র তুহি রে তার পুত্র তুহি কৃপান ঋণবন্তী অছু তুহি রামচন্দ্র অশ্বমেধ যজ্ঞ করুলে নিজ বীরত্ব পণরে অশ্বকু ছাড়িলে লবকুশ বেলি ভাই অশ্ব নেলে বান্ধি বালক সাঙ্গরে মূর্খ যুদ্ধ কলু যাই নবারিলু জিণি রে নবারিলু জিণি পিটি পিটি সীতা পাশে নেলে টানি শুনি অঞ্জনার বলা মেঘর গর্জন করি রডিয়ে ছাড়িলা নিশকু বুলাই রাগে হেলা জ্বর জ্বর আরে আরে মূর্খ ভীম ইষ্ট কুসুমর গদাকু বুলাই টঙ্ক বলে দিয়ে কপ ভর হই বড়ি কথাবার্তা করো নাহি শক্তি ଥିଲେ ঠিয়া হুও রণ সংগ্রামরে প্রস্তুত হই যা মূর্খ প্রস্তুত হই যা মূর্খ মাঙ্গড় କରିବା କାରଣ ଦେବର୍ଷି ହନୁମାନ ମୋର ମୈତ୍ର ହୋଇଛନ୍ତି ମର୍କଟ। ଆଚ୍ଛା ତାଙ୍କର ଝିଅ ବିଚିତ୍ର ବଳତ୍କାରେ ହରଣ କଲା। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ରାମକୃଷ୍ଣ ଆସି ମୋର ମୈତ୍ର ସହିତ ଯୁଦ୍ଧ କଲେ। ଆଚ୍ଛା ଯୁଦ୍ଧରେ ମୋର ମୈତ୍ର ପରାସ୍ତ। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ମୋର ମୈତ୍ର ମୋତେ ସୁମରଣ କରିବାରୁ এই সংগ্রাম চালিছি মহারাজ। আচ্ছা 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 বীর হনুমান এ তো ভালো কথা নুহে হেলে মু গোটিয়ে কথা তোমাকে পচারুছি হেলে বীর হনুমান পুনি তো বাপা
ତୋ ବାପାର ନାଁ କ'ଣ? ମୋ ବାପାର ନାଁ ପବନ। ହେ ତୋ ବାପାର ନାଁ ପବନ। ବୀର ଭୀମସେନ ହଁ ଦେବର୍ଷି। ପୁଣି ତୋ ବାପାର ନାଁ କ'ଣ? ମୋ ବାପାର ନାଁ ବି ପବନ ଦେବର୍ଷି। ତୋ ବାପାର ନାଁ ବି ପବନ। ତୋ ବାପା ପବନ ତା ବାପା ପବନ। ତୁମେ ଦୁହେଁ ତ ଭାଇ ଭାଇ, ଏଥିରେ ଯୁଦ୍ଧ କରିବାର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ତୁମେ ଦୁହେଁ ଆଲିଙ୍ଗନ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ବୀର ହନୁମାନ ଦେବର୍ଷି ବୀର ଭୀମସେନ ହଁ ଦେବର୍ଷି। ସେହି ବିଚିତ୍ର ସୁଷମାକୁ ଡକାଇ ଏଠାରେ ଆମେ ବିବାହ କରାଇବା। ବିବାହ କରାଇବା ଦେବର୍ଷି। ତେବେ ସେମାନଙ୍କୁ ଡାକନ୍ତୁ। ନିଶ୍ଚୟ ଡାକୁଛି ଦେବର୍ଷି।